पावर स्टार पवन सिंह पूछे पवन एमआई गाना लाई रन 3 मिलियन चल गई बा। लेकिन भैया है पोस्टर पावर स्टार पवन सिंह के लामी लामी केस। भैया पावर स्टार पवन सिंह अगर असली फैन हो ना तो एगो वीडियो के लाइक और शेयर जरूर करिए जा। काहे से कि देखावे के बा औकात ओकरा के कि जे कहेला कि पावर स्टार पवन सिंह के भक्ति गाना में दम नहीं खे। लेकिन भैया अगर पावर स्टार पवन सिंह का गाना उड़ता है तो भैया 3 मिलियन चला जाता है। सोशल मीडिया के किंग पावर स्टार पवन सिंह कहलन। अब भोजपुरी इंडस्ट्री के कहेला कि खेसारी लाल यादव किंग बड़न, लेकिन ये बात गलत बा। भक्ति गाना में अगर देखल जी सुर संगीत के सम्राट कहल जी तो पावर स्टार पवन सिंह के कहल जी। खेसारी लाल यादव के 5 गाना कंपेयर ना हो सकेला पावर स्टार पवन सिंह के एगो गाना से। एगो गाना काफी बा खेसारी लाल यादव के 5 गाना टांगे खाती। विजय चौहान के कलम में इतना जादू बा कि भैया पावर स्टार पवन सिंह के लामी लामी केस गाना लिख के दिलन। अब पावर स्टार पवन सिंह अपना गला से मधुर आवाज से इ गाना के गइलन। लखनऊ में शूटिंग भइल। पावर स्टार पवन सिंह एकरा के बहुत अच्छा तरीका से गइलन। भैया इ गाना के इतना बेसर्मी से इंतजार बा उनकर फैन खातिर कि भैया इ गाना सुने खातिर कान तरस गइल बा, आंख देखे खातिर तरस गइल बा। पावर स्टार पवन सिंह का अगर भैया तोहन कट्टर फैन होबा जाना तो भैया एगो कमेंट एगो लाइक शेयर करके जरूर बताइए जा कि इ गाना के कितना इंतजार बा तोहन लोग के।